टंडो बागो बासरन खिलाफ कोली बिरादरी जो एहतजाज। तफसील मूजिब टंडो बागो नेशनल प्रेस क्लब ते सवे कोली बिरादरी औरतन तोड़े मर्दन राजा कोली, रवि कोली, चितराम कोली, केहू कोली, लीमू कोली, केतू कोली, शर्मती, सतरूमाई, रामी कोली एहतजाज कंदे बुधायो त कुछ महीनों पहिरीं असी जाड़न के पासे वेठल हुआसीं जिते कृष्ण नाले शख्स जंहिं असांखे कूड़ियूं सनतूं ठाराए वर्गलाए जाड़न सां विड़ायो, जंहिंजो फ़ैसिलो राजूणी तोड़ हिकु आलिम सगोरे कयो ऐं असांखे उतां लॾण जो मुआवज़ो मिलियो, जंहिंमां असां टंडो बागो जुरो रोड ते प्लाट वरितो। पर हाणे कृष्ण हिन जा हयवारी हाणे चवनि था त असांखे पैसा ॾियो, हिन लाइ असीं तंग थी हिते आया आहियूं। संदन चवणु हो त जेकॾहिं असांखे मुआवज़ो न ॾिनो वेंदो त अव्हांखे कूड़े केस में फसाए वेंदो। हिननि SSP बदीन ऐं ॿियनि वस वारनि खां मुतालबो कयो आहे त खेनि कृष्ण जे ज़ुल्मनि खां छुटकारो ॾियारियो वञे, ॿिए सूरत में एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो। इहा असां पूरी समतूं ठाहे जुमे कृष्ण कामेट ऐं हिकु संत 40-40 हज़ार हुन खया आहिनि असां ते। हाणे चवनि पिया असां इहो प्लाट आहे हुनमें असां हिसो ॾियो वञे, असीं कीअं ग़रीब माण्हुनि खे हिसो ॾियूं। ॾाढो शीशन कोर्ट में उनजो निबेरो थी वियो आहे। हाणे हिते अहिड़ियूं धुरियूं आहिनि कृष्ण कामरेड जुमूं जेके असांखे ब्लैकमेल करे असांखां पैसा वठनि था ऐं असांखे ब्लैकमेल करे असांखां प्लाट घुरनि था ऐं असांखे धमकियूं ॾेई वञनि था घर अची। असां बाबा चवनि था असांखे पैसा ॾियो, ब्लैकमेल पिया कनि असांखे।